प्रधान जी कुछ कहे चाहतनी। क्या है बच्चा, बताओ का बात बा। सुनी, प्रधानी के चुनाव में चमचा लोग खूब चाटल लो आ हिनकर बात हुनका से खूबे दारू मुर्गा काटल लो। पियत रहे जौन देसी पौआ जा जा के रोज भट्टी पर, उहो अंग्रेजी पिए लागल रोज चौराहा चट्टी पर। उठल रहे जे प्रधानी में रहे ना उनके खोज खबर, चमचा उनकर आगे आके रोज करसन लबर लबर। सुनल हमरो चमचा भाई, अगर हमके जिता दे बलो, जितला के तुरंत बाद सगरो प्रति लिखवा ले बलो। सुनते ही अनमोल बचन चमचा लो बौरा गए आ मुखिया जी के जितावे के चक्कर में हाड़े हाड़े दुबरा गए। मुखिया जी के जिता के चमचा कोरोना मरीज भैले आ रहे मुखिया जी से खूब आशा, उ तनी देखो न गईले। लिखले बाड़े डायरी में जे मुर्गा दारू पियले बा आ दिहे ना कॉलोनी जे छागल साड़ी लिहले बा। पाई पाई असूल करिए पूरा चुनाव के खर्चा आ लूटे वाला प्रधान में रही 5 साल इनकर चर्चा। मुखिया जी के खाता में सरकारी रुपया आइल और सबसे पहले मेहरारू के नया हार खरीदाइल। शौचालय के पैसा बचा के बुलेट बा खरीदाइल और चमचा लेबे गइल दारू बुलेट भट्टी पर पकड़ाइल। मुखिया जी के खुद पता बा बस 5 साल रहे के बा आ लूटे के बा 5 साल तक गाड़ी घोष तो सही के बा। ऐसा मुखिया जी से भाई लो सावधान रह आ दारू मुर्गा बहुत भइल, करे के कुछ काम कह। बस मुखिया जी इतने कहे के रहला। नमस्कार प्रणाम, जातानी।